दूध नहीं ये मंगाए, संझा के चाय मंगाए। बात तो सही है। अउ चुपचाप कभू नी बइठे, रोज ताना सुनाए। बाय बाय। जय घर के नाग देवता। तहन यमराज ला मजबूर होके सत्यवान के प्राण ला वापस करे लागिस। तव मरे रिहिस तेहा फेर जी गे मामा? उही तो सती नारी के शक्ति ए भांचा, उही दिन ले नारी हा महान होइसे। हाँ। तब से तो देवता मन वरदान देहे भांचा नारी मन ला। बात तो सही है। काय के वरदान देहे मामा? उपास रहे के भांचा। त नारीच मन ला कहाँ देहे मामा? हमू मन तो उपास रथन। तैं उपास रथस ते अलग ए भांचा, तैं ह गणेश के उपास रथस, जन्माष्टमी के उपास रथस, अउ नारी मन ह? बात तो सही है। तीजा उपास रथे। उपास के नाम थोड़ी पूछत हों भांचा, नारी मन ह हमेशा दूसर बर उपास रथे। अपन बर कभू नी रहय। नहीं, नहीं, अपन बर कहाँ उपास रथे? तव टूरी मन तो सावन उपास रथे मामा। वहू तो दूसरेच बर ए भांचा, हई, बने पति मिले कहिके सावन उपास रथे। हाँ। नारी के जीवन ह त्याग के जीवन ए भांचा। एमन कभू अपन बेटा बा, कभू अपन बेटी बा, कभू अपन भाई बा, कभू अपन घर वाला बर उपास रथे। त मामी हर तो आज घलो उपास रहूं कहत रहिस मामा। त सम्मार नी होथे भांचा? त सम्मार उपास ला तो पति पाए बर रथे का मामी, अउ तोला तो मामा मिल गे हे। बात तो सही है। आज सम्मार के साथ साथ एक ठन अउ पर्व हे भांचा। काय पर्व मामा? आज नाग पंचमी हे भांचा। त नाग पंचमी उपास घलो रबे मामी? अई, रहूं नहीं भांचा, नाग पंचमी उपास घलो रहूं। नाग पंचमी उपास ला काकर बर रथे मामा? बाय बाय। नाग पंचमी उपास ला घलो अपन पति बर रथे भांचा। मतलब मामा हा? अभीच तो किहिस भांचा, नी सुनेस? नाग पंचमी ह घलो पति मन के उपास हे। मतलब मामा हा नांग ए? बात तो सही है। अब मैं अपन मुंह में काय कहूं भांचा, समझ जाना। ते नांग हरस मामा? हव, मैं नांग हरों। त नांग के घरवाली काय होही भांचा? नांग के घरवाली हा नांगिन होही। ले, अब बने लागिस, ते मोला नाग कहत रहे। ते नांगिन अस मामी। नागिन तो हरे भांचा, इच्छाधारी नागिन, इच्छाधारी। कैसे मामा? बाय बाय। वाह, नी देखे हस भांचा, वहाँ हर उपास में, हर तिहार में एकर खल्ली ह बदल जाथे। सम्मार उपास रहूं, एक ठन साड़ी ले दे केहेंव, लेगे हस, अउ खल्ली ह बदल जाथे कहत हस। उही तोर खल्ली हरे, साड़ी ल तो कहत हों, हर तिहार में आने, हर तिहार में नया। मामी, आज नांग ला दूध पियाए बर जाबो? बात तो सही है। नांग ला दूध पियाए बर कहाँ खोजबे भांचा? ओ तो हमर घर में बइठे हे, यहाँ दे। तोर ममा कहत रहिस ना, हमर मन के दिन नइ आय अइसे कहिके, आज हरे, आज एकर मन के दिन हरे, नांग मन के। मामी, मामा ह काय नांग हरे? तोर मामा ह जोदर्रा नांग हरे भांचा। मैं अपन पूजा उजा नइ करवाओं भई, ते वहाँ भिमोरा म जाके दूध ला चढ़ा देबे। देखत हस भांचा, घर में साक्षात नांग रहत रहत, अब भिमोरा के ला दूध पियाए बर जाहूं। बात तो सही है। बने कहत मामा, पी लेबे न दूध ला। नहीं, नहीं, अब मोर पूजा नहीं होई त नहीं होई, मैं दूध दूध नहीं पियाऊं। हाँ, तभे मामी हर आज दूध वाला कर ले ज्यादा दूध ले हे। आज नांग ला नी पियाबो भांचा। ते ना मोर दिमाग खराब मत कर, नाग नाग कहिके, नागिन के तरके। अई, हमन ला कइसे कथो नागिन कहिके? हई, नागिन के पति हरस का? बात तो सही है। त नाग पंचमी बर अउ काय तैयारी करे हस मामी? तैयारी काय करे लगही भांचा? त अइसने बोल डरहूं। महूं त 15 अगस्त में अइसनेच बोले रहे हों। त 15 अगस्त कस कविताच बोल दूं तोर ममा बा। बात तो सही है। ले न सुना न मामी। ते दिमाग ला मत चाट ना। अई, सुन ना जी। बात तो सही है। बिहाव करके लाने रहेंव जेला, बना के अपन हमसफर। वो तो निकलिस निच्चट इच्छाधारी नाग के बरोबर। दिन भर तो वो खेत में अपन बीन बजाथे, घर आथे अउ सोफा में कुंडली मार के सो जाथे। ममा ल कथस कि नाग ल कथस मामी? आगू सुन ना भांचा, जब भी मांगथों शॉपिंग बर एको कन पैसा, अइसे फुफकारथे जइसे मारे बर कुदाथे भैंसा। अउ रिमोट ला हाथ में धर के अइसे बइठे रथे साफ, जइसे नागमणि के रक्षा करत हे बड़े जबर सांप। अब तो नागमणि ले कीमती एकर मोबाइल हो गे हे, अउ तोर ममा के पूरा ध्यान मोबाइल स्क्रीन के अंदर खो गे हे। मोबाइल में अंगूठा अइसे चलथे जइसे नाग जीभ लपलपाए, अउ दुनिया चाहे एती के ओती हो, एकर रील देखई झन छूट जाए। नाग पंचमी में सब सांप ला दूध पियाए बर खोजत हे, अउ हमर नाग ह टेबल में बइठ के चाय नाश्ता ला बोजत हे। हे नागराज पति देव, अपन फुफकार ला कम कर। फेसबुक, इंस्टाग्राम ला छोड़ अउ अपन पत्नी ऊपर रहम कर। बड़ा जोरदार कविता हे मामी, मोला पहिली ले देते त 15 अगस्त में सुनाए रहतेंव। 15 अगस्त में सुनाए रहते, 15 अगस्त में 15 अगस्त के सुनाथे भांचा, या उलुल जुलुल के सुनाही। आज तहूँ ह उपास रबे जी, सांझ के हमन दूध पियाबो अउ तोर आरती करबो। मैं अपन पूजा उजा नी करवाओं केहेंव ना। करवाए लागही मामा, कइसे नी करवाबे? नागिन केहेस ना हमन ला, हम हरन नागिन, अउ हमर नाग बर उपास रबो, अउ नाग के आरती घलो करबो। ओ साड़ी लेके मर रहिस हे हमर, ओ साड़ी नी लेके दे रहतेस। कतेक महंगा काट रहिस, नी सुनत रहिस, हैं? 1500 कथे। हम उपास रहिबो कहत रहेन। त कइसे साड़ी के ले ले उपास रबे, हैं? बिना साड़ी के उपास रहत नी बने। सम्मार हरे त। अरे सम्मार हरे जान डारे हों, हाँ, मिल गेंव मैं, हाँ, जइसने भी हों तोला, अउ कतक सम्मार उपास रबे? नाग पंचमी घलो हरे। त नाग पंचमी में नवा साड़ी पहिन के नाग ला दूध पियाय बर जाबे, त ओ नाग ह काय तोर तारीफ करही, बहुत सुंदर दिख रही हो, अइसे कहिके। हम नवा साड़ी पहिन के ओ नाग ला थोड़ी देखातेन। त कोन ला देखाते? हम घर के अपन नाग ला देखातेन। अभी गाड़ी चलात हों तेकर, नहीं तो बता देंव तोला, मोला नाग कहिथस। त साल भर तो नागिन नागिन कथस, त नागिन के घर वाला काय होही? रुक जा, घर पहुंचन दे, तहन उतर के तोला चाबहूं, नाग कहिस ना। अउ कतका दूर बाचे जी, एकाध ठन गाना चालू कर ना। इहाँ दिमाग खराब हे, ते गाना चालू कर कथस। ते चालू नी करबे त मैं गाहूं। भले ते गा डार, लेकिन नहीं चालू करों। हाँ, हाँ। ए का नागिन वागिन वाला हो करत हस? आज नाग पंचमी तो। त नाग पंचमी हे त खाली सांपेच वाला गाना जरूरी हे? तेरे संग शॉपिंग में नहीं चलना। झन जाबे, झन जाबे, बैसाखू खुश हुआ। तेरे संग शॉपिंग में नहीं चलना, चाहे मुझे पहनना पड़े साड़ी जुन्ना। तेरे संग शॉपिंग में नहीं चलना। ते ह ना, तोर गाना वाना ल बंद कर। मैं कहीं स्टेरिंग ला छोड़ के नाग डांस चालू करहूं ना, त समझ में आ जाही। पहिली दूध ला पियान दे, तहन आरती करहूं। दिन भर उपास रहे ल केहे, मैं उपास रहि गे हूं, लेकिन मैं दूध नी पीऊं, बतात हूं। काबर नी पियस दूध ला? मोला पचा नहीं, दूध पीथों तहन उल्टी हो जाथे। उल्टी हो जाही त हम साफ कर देबो, लेकिन पियाबोच। काबर अतेक धूमधाम से तोर आरती होत बाबू आज? ममा ह मामी ला नागिन कहि दिस। तहूं हर उसने काबर कहे गे होबे बाबू? देख ना बेटा, मोला नागिन किहिसे। तहूं ह दई ला काबर नागिन कहे होबे गा? हई, मैं ह नागिन के घर वाला कहि देते। नागिन के घर वाला कही, त नागिनेच तो होइस का? भले आरती कर ले, लेकिन दूध मत पिला। ले भांचा, बजा तोर बीन ला। अई, बने बजा न भांचा, कइसे करथस? बजात हों। ले शुरू कर दई, चल शुरू कर। एकर बाद तोरो होही, रुक ना। अरे नाग पंचमी में नाग के पूजा होथे, नागों की पूजा थोड़ी होथे। जय घर के नाग देवता, स्वामी जय घर के नाग देवता। लहुट के खेत से आए, लहुट के खेत से आए, भोगा के अपन मनता। जय घर के नाग देवता। कुर्सी में बइठे कुंडली मार के, टीवी ते देखे। रिमोट ला हाथ में लेके, काकरो नी सुने। जय घर के नाग देवता। दूध नहीं ये मंगाए, संझा के चाय मंगाए। अउ चुपचाप कभू नी बइठे, रोज ताना सुनाए। जय घर के नाग देवता। खर्चा देख बीबी के, मुँह एकर बिगड़े। बिल भरे दुकान में बोल के, मोला कभू नी सुधरे। जय घर के नाग देवता। जो यह आरती गावे, घर में शांति पावे। पति रूपी ए नाग ले भगवान ही बचाए। जय घर के नाग देवता। अई, पूरा आरती सिरा गे भांचा, एक घांव तो बीन ला बजा। त वीडियो देखइया सब्बो नाग ला नाग पंचमी के हार्दिक शुभकामनाएं। हाँ, त संगवारी हो, आज के वीडियो कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। अउ हमर पिछला वीडियो में कमेंट करइया संगवारी मन हे, नंदू पटेल, जेन ह दू ठन दिल भेजे हे, भैया अशोक कुमार जी, जेन मन पिछला कमेंट के उत्तर दे हे मोबाइल के टॉपिक में हरे करके, अउ पांच ठन दिल भेजे हे। बिंदेश्वरी दीदी घलो कमेंट के उत्तर दे हे। आरके स्टूडियो मुड़ागांव दू ठन हे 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 वाला इमोजी भेजे हे। भैया विनय सिवना, विशाल सिवना, गरिमा सिवना, एमन सिवना परिवार खुर्सी टिकुल परसा टोला से लिखे हे भारत माता की जय। तो भैया भारत माता की जय। भारत धोबी भैया घलो कमेंट करे हे। पूनम पोयम जी हे कोंडागांव मकड़ी कालीबेड़ा से। धर्मेंद्र साहू भैया घलो कमेंट के उत्तर दे हे। जीपी साहू भैया घलो कमेंट के उत्तर दे हे। भैया अशोक यादव जी हे, ग्राम पोस्ट खमीरा, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ से। बात तो सही है। हाँ, भैया महाजन साहू जी 15 अगस्त के बधाई देत हे, आप ला भी 15 अगस्त के ढेरों बधाई भैया। कुणाल ज्वाला भैया घलो कमेंट के उत्तर दे हे। रामेश्वर पटवा भैया घलो हमर वीडियो ला लाइक करे हे। नेताम भैया हे रायपुर से। एसडी म्यूजिक वाले भैया घलो कमेंट करे हे, लिखे हे जय भारत जय छत्तीसगढ़। तो जय छत्तीसगढ़ भैया। हमर दीदी सुनीता जितेंद्र बासवार पारागांव राजिम से लिखथे भारत माता की जय, जय जवान जय किसान, जय किसान भैया। भैया अशोक कुमार केवट, मोहनलाल केवट, गीताबाई केवट, गोलू केवट, पिंकी केवट, ए भैया मन हवे जबड़ा पारा सरकंडा बिलासपुर से। अउ ए मन पांच ठन दिल भेजे हे। बैगन। दुर्गेश मिश्रा भैया हे खैरट कला, कोमाखान, बागबाहरा, महासमुंद से। दुर्गेश्वर मिश्रा भैया हे, जेमन लिखथे बहुत सुंदर वीडियो हे अउ जय हिंद करके। जय हिंद भैया। संगवारी हो, आज के वीडियो कैसे लगिस, यहू ला कमेंट करके बताहू। त आप जम्मो झन ला नाग पंचमी के हार्दिक शुभकामनाएं।